के आप मन शिष्य हरो और आप मन ओला गुरु माँ मानथो, तो आप मन के कला यात्रा तो बहुत लंबा है, लेकिन आप मन भी कला के क्षेत्र में, पंडवानी गायन के क्षेत्र में एक ऐसे नाम पहचान बना हो और हमर छत्तीसगढ़ के नाम सम्मान ला पूरा देश विदेश के क्षितिज में बगरा हो। तो हम जानना चाहथन कि आप मन के कला गुरु कौन कौन हरे? भाई, ऐसे तो बचपन से मोर गुरु मोर फूफा जी हरे, मोर माता जी हरे, अउ भैया मन भी मोला बहुत सारा सिखाए हे। अउ ओकर बाद में फिर अब चलते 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 आगे बढ़ गेन, बहुत कुछ आगे आ गे। तो फिर अब ऐसे हमन तो बचपना से हमन भिलाई के ही रहने वाले हन। फिर वो बीच में जैसे हम, हाँ, अब वही बताओ ना कि मैं जब काम वाम करना चालू करेंव ना, 22-23 साल के, मतलब 14-15 साल के उम्र में, तो मैं, हाँ, 14-15